जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है एक नया व्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आज मैं जात हूँ शॉपिंग करे बर संगवारी हो तिल्दा। तो देखो मैं रेडी हो चुकी हूँ संगवारी हो, अपन पर्स ला भी ले लिए हूँ। तो चलो चलथन तिल्दा। तो देखो संगवारी हो, हमन निकल गेन भैया दोनों तिल्दा जाए बर। तो ये हरे व्यू संगवारी हो, तिल्दा के रास्ता हरे देखो। तो चलो फटाफट पहले तिल्दा पहुँच जथन संगवारी हो। संगवारी हो, फाइनली देखो हमन पहुँच गेन हमर तिल्दा नेवरा। संगवारी हो, आज हमन गे रहेन तिल्दा शॉपिंग करे बर, तो वहाँ इतना ज़्यादा भीड़ भाड़ रहिस संगवारी हो, दुकान मन भी तो ढंग से कपड़ा वपड़ा कुछ दिखात नहीं रहिसे, और मोला उतना ज़्यादा पसंद भी नहीं आत रहिस संगवारी हो, मतलब कपड़ा दिखावत रहिस हो। दू ठो दुकान में गे हूँ, और आखिरकार मोला लेच ला पड़ गे संगवारी हो दूसरइया दुकान में। एक ठन दुकान में वापस आ गे हूँ, 1-2 घंटा वेस्ट करे के बाद 2 घंटा लगिस संगवारी हो एक ठन दुकान में। इतना भीड़ रहिसे कि दिखावत कम रहिसे, वो पसंद भी नहीं आवत रहिस मोला। तो फिर मैं वहाँ से निकल के दूसरा दुकान में गे हूँ। तो देखो संगवारी हो, महालक्ष्मी सेल में गे हूँ मैं। सबसे पहले बॉम्बे सेल में गे रहे हूँ, तो वहाँ के कपड़ा मन हा, वहीं से मैं कपड़ा लेता हूँ संगवारी हो हमेशा बॉम्बे सेल से। लेकिन वहाँ ना भीड़ भाड़ ज़्यादा रहिथे और सीजन में कुछ ज़्यादा रहिसे, तो उतना ज़्यादा अच्छा दिखात नहीं रहिस, तो मैं वहाँ नहीं लिया। तहान ना महालक्ष्मी सेल में आया संगवारी हो, तो एक ठो कपड़ा लिए हूँ। तो ये कपड़ा कैसने है, जेला आप मन देखना चाहत हो ना, तो आप मन ला वेट करे बर पड़ही संगवारी हो, एक मैं वीडियो बनाहूँ, कलर ला आप मन ला दिखा देत हूँ। देखो ये कलर है संगवारी हो, इसने कलर के मोर ड्रेस नहीं रहिस, तो मैं ला लिए हूँ। और मैं महालक्ष्मी सेल में लिए हूँ संगवारी हो, मस्त एकदम जबरदस्त है कपड़ा, मोला अच्छा लगिसे, कंफर्टेबल, मतलब एकदम ज़्यादा हाई फाई नहीं लिया संगवारी हो, इसने मीडियम ले हूँ मैं, काबर कि ऐसे कपड़ा ले जेन ला तेहा घर साइड भी पहन सकत, मतलब कॉलेज वॉलेज जाथे तभी भी पहन सकत, ऐसे टाइप के ले हूँ संगवारी हो मैं सिंपल। काबर कि मैं है ना, जब अपन दिवाली टाइम में 2 साल पहली ले रहे हूँ, 1800 कपड़ा ले रहे हूँ संगवारी हो, ग्रे कलर के, जेकर मैं फोटो में एती लगा दूँ। तो वो कपड़ा ला सिर्फ मैं एक दो बार बस पहने हूँ, फिर मैं पहनबेच नहीं करत हूँ संगवारी हो, बहुत गाली खात हूँ ओकर नाम से। तो अब ना मैं वैसी करता हूँ कि जे हल्का फुल्का कपड़ा लेता हूँ, जेला मैं दोनों सब टाइम में पहन सकूँ, ऐसे टाइप के संगवारी हो। और ये कॉलेज वाली हरव ना, तो कॉलेज जाए बर भी कंफर्टेबल रहे, तो वैसने कपड़ा ले हूँ संगवारी हो। तो येकर ना मैं वीडियो बनाहूँ, तो आप मन पता चल जाही, शॉर्ट वीडियो के माध्यम से देखहू आप मन। और मातर के दिन पहनहूँ संगवारी हो, तब भी देखहू वीडियो में। तो आप मन हा अपन दिवाली के शॉपिंग कर रहे हो कि नहीं, आप मन कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। और क्षमा चाहत हूँ संगवारी हो, मैं वीडियो नहीं बना पाया हूँ तिल्दा में, काबर कि बहुत भीड़ भाड़ रहिस ना, तो मैं कंफर्टेबल नहीं रही वीडियो बनाए बर, तेकर सेती नहीं बनाया संगवारी हो। और अभी हमन बनावत हन पीयूष, अचानक से मिलिस हे हमर पड़ोसी के यहाँ, 10 बजे रात के, तो अभी बनावत हन। चलो आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहो संगवारी हो, ठीक है। हो, मैं आज गे रहेंव तिल्दा शॉपिंग करे बर, और अभी रात के 10 बज गए हे और हमन ला अचानक यार, मिला है रोशनी दीदी। अचानक जो है ना, हमर पड़ोसी कर ले दूध मिलिस हे, वो पीयूष दूध, तो अभी हमन बनावत हन पीयूष। देखो ये दे। रात के 10 बजे मिलिस हे संगवारी, और हमन तुरंत ओला बनावत हन, और आधा पके नहीं, अभी माँ पक गई, बंद कर दी, तो देखो भी कुछ इस प्रकार के। त कौन कौन ला पीयूष दूध पसंद है, आप मन कमेंट करके बताओ संगवारी हो। देखो, एक नंबर टेस्टी टेस्टी। खा के बताऊँ कि कैसे बने थे। तो अभी रहू पकाना है, तो गैस पहले चालू कर लेते हैं। गैस भला चालू करना लाइटर में हो। मैं केहेंव ना, ये जेती बर चम्मच ल घुसाए बे, त ओहर बने नहीं करबे त। फाइनली पीयूष दूध बन के रेडी है। देखो पीयूष, और बहुत ही टेस्टी है संगवारी हो। चला आप मन ल मैं खा के बतात हूँ। वाओ, कब के खाए सुरता नहीं संगवारी हो, बहुत कम मिलथे इसमें। हाँ, तो कौन कौन ला ये पीयूष दूध पसंद है, आप मन कमेंट करके बताओ संगवारी। पीयूष हा मोला तो बहुत ज़्यादा पसंद है। अभी रात के 10:15 हो गए हे, जस्ट बनिस हे, खाए बर बैठे हूँ संगवारी मैं। तो आज के वीडियो ला यहीं तक रखथन। वीडियो अच्छा लागिस हे तो लाइक, सब्सक्राइब, शेयर कर दो संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, राधे राधे, जय गौ माता।